गुरुर जेता गुरुर मारी सामकी माता, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकावती मा भूमी पुण्य पवित्र, तेथे नांदतो ज्ञानरा सुपात्र। तया आठविता घडे मा पुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। पुंडलिक वरदे हरी विठ्ठल। ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। जगद्गुरु सेवादास भगवान की जय। बाल ब्रह्मचारी तपस्वी रामराव महाराज की जय। दीक्षा गुरु प्रेम सिंह भगवान की जय। बोल रे भाई नागेश्वर महाराज की जय। तमाम बेटे हुए माता पिता, भाई और बहनों, झुंझुनवाडी ये तांडेर वस्तीर माईती आज 12 दन वेगे, माता माऊली चलेगी। कैलासवासी सोनाबाई शिवाजी राठोड असो पवित्र आत्मा। वा, वा, वा। हॅलो। जेन चार बेटान जन्म दिनी। हाव। याडी छोलन चलेगी। हा, चलेगी। कारण आजेरो विषय असोच गंगा। हा, काहीच। ह्याच साठी केला अट्टाहास। आज शेवटचा दिवस गोड व्हावा। आज याडीर शेवटेर हाट उठरीच महाराज। हाव। कोनी का? हा। देखती देखती 12 दन वेगे। वेगे, वेगे। अब रातेरे 12 वाजता। हा। 13वे दन लागेवाळो छ। लागेवाळो छ। हा बाय। 13वे दने रात 12 न हा। याडी ये नगरीन छोड देन जावाळ छ करन गरुड पुराण केरो छ। वा, वा, वा। याडीन जाय सारू हा। 365 दन लागच महाराज। हा बाय। जाय सारू 365 दन। 14 दन मुकाम छ। हा, 14 दन। भगवंत जन्म दिनोच। हा, दिनोच। पण तू काई किदोची? वा। लार काई छोडन आयची? हाव। येर पाठपुरावा करे सारू आजेरो यज्ञ घडान लायच महाराज। हाव। कोनी का? हा। कारण या यज्ञे सारू वा। याडी चार बेटान जन्म दिनी, रामराव शिवाजी राठोड, रंगराव शिवाजी राठोड, प्रकाश शिवाजी राठोड आणि लवकुश भीमराव राठोड। ये एक पोतोच वाटायचे माहिती। कोनी का? हा। हा। कारण अतरा सुंदर परिवार। वा। फाटताणी याडी ये राठोड परिवारेन छोडेन चलेगी, ये दुःखेर माईत हम सामील छा। हा। आवे ताणी बोले जको हरिभक्त परायण हमारे धनु महाराज निर्मल। वा। सुंदर असे शब्देती वर्णन किदे। हा। आबे ताणी बोले जको रमेशजी महाराज। हा। जिंतूर। वा। निंबाळा तांडा। हाव। सुंदर असो बोले। म वंदुरांग काई बोलेवाळो छु गंगा। हा, काई बोलेवाळो छी तू? कोनी का? हाव। नानेती बारक्या। हा, हाईटेती बारक्या। ए तोन उंची पूछो काय मग? केरो छू नी। नानेती बारक्या। हा। वजनेती बी बारक्या छू। वजनेती बारक्या छी दोई महाराजेती। खरं? हाव। लहान तोंडी मोठा घास लेवाळो कोनी। हा, कोनी, कोनी, कोनी। भगवंत एक वात केन चलेगे, साधू संत वो पुरावा देगेच। काई दिने? ठेविले अनंता तैसेची राहावे, चित्त असू द्यावे समाधान। समाधान। ये राठोड परिवारेरो समाधान करे सारू आजेरो कार्य छे। हाव। कारण ये जागे महात्मा आबेताणी बोले। बोले। म ज्यादा बोलेवाळो कोनी। हाव। गेले ते दिवस, राहिले त्या ते आठवण। कोनी की याडी जन्म दिनी। हा, दिनी। हमार महाराज लोक के जेर नऊ नाडीरो दूध पराई छ। पराई, पराई। हातेर हा। पाळणो करन हलाईच। हलाई। आकेर नेर ज्योत। हा। जते ताळी लंबच, जते ताळी जावच, वते ताळी बेटारो, हा, बेटीरो संरक्षण, बोडीरो संरक्षण, किदी। पोतेरो संरक्षण करन याडी छोडन चलेगी। चलेगी। तमने चलेगी। हमने एक जण जाणू छ। हाव। मरण आडळ छ, मरण केनी छोड्यो कोनी, छोडेवाळो सुद्धा छेनी। कोनी का? हाव। किती गेले कोट्यान कोटीन, कशाला लढावे एकट्यासाठी। कोनी की एके सारू रोयेर गरज छेनी। छेनी, ये जगेरो एक निसर्गेरो नियम छ। हाव। अब तम हम बेटे छा माहिती से जायवाळ छा, रेवाळ कोई छेनी। कोई छेनी। साधु चलेगे, संत चलेगे, ऋषी चलेगे, मुनी चलेगे, जपी चलेगे, तपी चलेगे, हाव। राजाधिराजा चलेगे महाराज। हा। आणि आपण सुद्धा जावाळ छा। हाव। कारण ये बेटी मंडळी माहिती आहे भगवंता। वा, वा, वा। तार कन एक पकेरू वडन आयच। हाव। ये पकेरून कोई आछो जागा देस, the, the, the. आछो स्थान मारी याडीन मळे देस करतानी तार चरणी प्रार्थना करन। हा। कार्यक्रमेन सुरुवात करा। सद्गुरुनाथ महाराज की जय। वीणावाळी माओ वेलो। चरणी बसेवाळ आदिमाया शक्ती जगज्जननी मातोश्री। वा, वा, वा। सुखेर तो सोबती छ, पण दुःखेर माईती पार लंगायवाळ तू छी। तू छी, तू बंजारा समाजेर गाडी लंगायवाळ तू छी। हावे। तार भरोसेर ऊपर हमार गाडी छ या। अच्छा, अच्छा। हमार बारकीस नैया पार लंगा लेजो। हावे। करन तोन हाक मार रे, करन तोन हाक मार रे। चराचरेम वसेवाळ तू छी। हा। कोनी का? हावा। चार खानी चार आश्रम निर्माण करेवाळ तू छी। तू छी, तू छी। ब्रह्म विष्णु महेशन जन्म देवाळ तू छी। तू छी, हा। सेवा भायान। वाह। जन्मेल लायवाळ तू छी। तू छी। हावा। कारण तार ऊपरे हमार गाडी, तार भरोसे पण गाडी। ये भजने सारांशेर ऊपरे अंकुश शिवराम राठोड, वंदूर सामती 51 रुपया। नारायण अंकुश राठोड एंदूर नामेती 51 रुपया। भगवान दासू पवार उपसरपंच, ये हमारे उपसरपंच साहेब सामती सुद्धा 51 रुपया पारितोषिक आय छ। वाह। करन वर भरोसे पा। हा। गाडीच करताणी वन हाक मारताणी। वाह। कार्य सुरुवात करा, कार्य सुरुवात। करे। जय जय राम। हे राम कृष्ण हरी जय जय राम। जय जय राम। हे राम कृष्ण हरी जय जय राम। जय जय राम। हे राम कृष्ण हरी जय जय राम। हे राम कृष्ण हरी जय जय राम। भाई बोल। साधु संत किदे ध्यान शतकोटी रामायण। राखो हरी जय जय राम। जय जय राम। हे राम हरी जय जय राम। आओ। रामायण नाम घट घट मागन जमा। हे साधु संत किदे ध्यान शतकोटी रामायण। राखो हे राम हरी जय जय राम। ताळी वाजा। हे राम। हे राम कृष्ण हरी जय जय राम। हो, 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 हो। हे भगवंता, वा, वा, वा। नाम घेता वाया गेला. ऐसा जगी कोण ऐकला? नाम लेन व्यर्थ कोणती गो. कोणी गो? आज याडी चलेगी. चलेगी, चलेगी। राठोड परिवारेर माई दुःख छ। हा, दुःख छ। दुःख जर निवारण वेतो भिय, हा। राम नाम का तो प्याला पियो। हा, क्या करो लाल। भजन कर हरि नाम का। दूर दूर भागे काळ कला। राठोड परिवारे माईती दुःख जान काहीतरी सुख मळणू। हाव। करताणी दुःखेर माई वा। तू छी। हाव। सुखेर माई हा, तू छी। हाव। तार भरोसे पर हमार गाडी छ। हा, हा, हा। कोनी का? हाव। सुख वेतो जना वाल्मिक भजो। भजो। दुःख वेतो जना बी भजो। अरे एक बामणेरो छोरा हा। संगतेती खराब वेगो। खराब, खराब वेगो। जेन हा। संगत आचेर लागिये। आचेर लागिये। हा। जना मनक्या आचो बणिये। हा, बणता। हमार धनु महाराज केरो तो। केरो तो, केरो तो। लमत पिढा तू दुसरेर। केरो जको केरो छु। हा, तार तून खेतेम आवत हाकाल। दुसरेन केरे छ। हा। तंबाखू मत खाओ। खाओ मत। अन वटा बेसन बीडी फुकरे छे। हाव। समाजेन काई दिकाळेवाळा छोरा। हा। वो बीडीम तंबाखू छे। छे। खरं? हा। आंगड्या दुसरेन आंगळी दकाळेपेक्षा तीन वणा आंगळी होटो दकाळरी छे। हा। तू सदर तीन वणा तू सदर। हा। जना दुसरेर करच कदर। हावे। जय जय राम। हे राम कृष्ण हरी जय जय राम। जय जय राम। हे राम कृष्ण हरी जय जय राम। या। केरो साबरीन बला लिदी रामेन विटे बोर कोरान। वा। किती ध्यान। हे राम कृष्ण हरी जय जय राम। लगा ध्यान। चल। ये जो। वाह बेटा, वाह बेटा। हो, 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 हो। भगवानेर नाम गंगा। हा, हा। चालतू लेतू आव। चालतू। बेसन लेतू आव। हा, सोन लेतू आव। सोन लेतू आव। हा। तुकोबा राया केगो। हो। क्षणोक्षणी हाची करावा विचार। हा, तरावया। तरावया पार। भव सिंधू। तोन तरेर विय। हा। भगवानेर नामेरो चिंतन कर। कर, कर। ध्यान लगाड। लगा। चित्त लगाड। हा। कोनी का? हा। जरूर मनक्या बणेची रे। बणेची, बणेची। मनक्या बणे सारू। हा। मनक्या बणे सारू। काई चाय? संगत आच लाग, संगत आच। लागे। मधुकर सोमाजी पवार, राहणार औंढा, ये हमारे काका श्री समती 51 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात छ। हा। करनो भगवंतेर नामेन हाक मारेच। वाह। काई? काई? राम नाम का तो प्याला पियो, के दिनो नी तोन। हा, को। कोनी का? हा। कारण वो प्याला पियेर छ। हा। दुसरो प्याला पियेती जीवनेरो हा, उद्धार छेनी। उद्धार छेनी। हा, वा। मनक्या माईती मनक्या उडी जाच महाराज। हा। अन जो नामेरो प्याला पीदो, वा। मनक्या मा मनक्या आव जावच। आव जावच। चार मनक्या मा किंमत रे जावच। हा, वा। मनक्या जरूर कतीन कती तरस, कतीन कती। तरे। बेळगाव रो गोरी रे श्याम। तेरे बस बोल भजन। आहा। बेळगाव रो गोरी रे श्याम। तेरे बस बोल भजन। बेळगाव रो गोरी रे श्याम। तेरे बस बोल भजन। बेळगाव रो गोरी रे श्याम। तेरे बस बोल भजन। निर्गुणे रो तुझी गण तारे गण मारी जान। भाई बोल। पोथी पुराण किदे ध्यान शतकोटी लगे होना। राखो ए भाई। बेळगाव रो गोरी रे श्याम। तेरे बस बोल भजन। निर्गुणे तू गण। निराकार केरे होना। हाक मारो आजो रे दादा, तेरे बस बोल भजन। बेळगाव रो गोरी रे श्याम, तेरे बस बोल भजन। चार छोरो जोड घालन। हा। ए चार छोरो जोड घालन, पोथी पुराण गाये तोन, वा। पेले पानेम तारो नाम। वा भाई बोल। भजने माल गाऊं रे ध्यान, तेरे बस बोल भजन। बेळगाव रो गोरी रे श्याम, तेरे बस बोल भजन। 14 विद्यारो तू छिरे गण। देखलाच प्रभु तारे कन। बोल भाई बोल। अरुक गाडे लंगारे आन, तेरे बस बोल भजन। ए गोरी रो श्याम, तेरे बस बोल भजन। करन ए गणेर उपरे। हा। रामराव शिवाजी राठोड, वंदूर नामेती 51 रुपया। शाहूबाई रामराव राठोड, ये मातामालूर नामेती सुद्धा 51 रुपया। ये भजनेरे सारांशेर उपरे मारो मोटो बंधू भाई शिवाजी चव्हाण, सेवादास नगर, लोहा, वंदूर सामती सुद्धा 51 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। सुरुवात छ। हा। कारण मन इंद्रियेचा राजा, हा। तोच भावी त्याची पूजा। हा। मन जर ताब्याम वेगो, हा। तो साधू संत ऋषी मुनी। काई के? कोनी का? हा। अरे सुरत जाय सुरत। हा, सुरत से किरत बड़ी, बन पखिया उड़ जाय। हा। सुरत तो कभी जाय। हा, किरत कभी ना जाय। गणपतीन जर वसो छोरा जन्मो। जन्मो। गंगा। हा। कोई छोरी दिये काई आप? दिये काई आप? नोकरीन जर छोरा विये न काळो मार नाही गोरो पान जर विये। हा, तार अतरा गोरो हिय। अरे काई काळो छू काई बे? कुण केरोच काळो छ केन? तू केरोच नी। हा। गॅरंटी कलरच पट्टी आरो। हा, गॅरंटी, खेतेम सवारी आतो ओळखान दिया नी। हानू छेनी रे। हा। आत जोड कस घालेच? कस? मार नाम गणू। हा। धोती वाळो धनू। धनू। हा। मार नाम गणू। अन ओर नाम धनू। कोनी का? हा, जोड। पण मार अतरा समाडू छे। छेनी, छेनी, छेनी। तार अतरा समाट। मार मुंडा हिरो फिको पडे। हा, फिको पडे। कई लोक झुर्रे रे। झुर्रे, झुर्रे, झुर्रे। कार झुर्रे तन मालम छे। हा, मालम छे। का? हा, तार सरीक समाट कोई छे? नाही रे, अंकुश राठोड झुंझुनवाडी। हा, वंदूर सामुती सुद्धा 51 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। सुरुवात छे। हा। कारण मन ताबेम जेरो वेगो। वाह। जर इंद्र ताबेम आवगे, हा, वो मनक्या अमर वेगो, अमर। वेगो। गोदामत रे मणी माया जाळी। गोदामत रे मणी माया जाळी। मणी माया जाळी। गोदामत रे मणी माया जाळी। या। गोदामत रे मणी माया जाळी। गोदामत रे मणी माया जाळी। पुन्हा चढायले सजना बाबा याडी। पुन्हा चढायले सजना बाबा याडी। माया जाळी। वा भाई वा, भाई वा। मणी माया जाळी। हो, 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 हो। कारण अभंगेर माई केगो तुकोबाराया। काई? नको नको मना गुंतो माया जाळ। हा। काळा लाजवळ गरसवया। हा। गरसवया म्हणजे खायेन आयो तो। खायेन आयो तो। काळाची आवडी। करेल बा जेव्हा। सोडविना तेव्हा। हा, माय बाप। गुतामत रे मनी माया जाळे। गुतामत रे मनी माया जाळे। बाबू बेटारी बेने भाई रे जोडी। बाबू बेटारी बेने भाई रे जोडी। मनी माया जाळे। आहा। रे मनी माया जाळे। ओ साधू संत आज कतरा दनेती केगे। हा के। पण आपलो जीव कता झुर्रोच। हा, झुर्रोच मस्त। बाप मारो, हा, याडी मार, भाई मारो, भाई मारो, भेन मार, भेन मार, छोरा मारो, अन बळद मार, हा, खेत मारो। अन घरेवाळ। अरे घरेवाळेर कुचू थांबनी, उई तो जीवेरच छे नी। हा, ओन आंगड्या कर। घरेवाळ न री तो एक भी रे नी। हा। धोती फिती हातेती धोणू लागी। हा। गुतामत रे मनी माया जाळे। गुतामत रे मनी माया जाळे। बाबू बेटारी घरेवाळेरी जोडी। वा भाई बोल। बाबू बेटारी घरेवाळेरी जोडी। मनी माया जाळे। माया जाळे। हो, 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 हो। काईक म्हणणं असो छे, हा, की घरेवाळ जर री, री। काईक मनक्या कच, मनक्या बेटो बेटा मनक्या उठच। हाव। थांबो कच मन। हा। कुण कच? कुण कच, तू केची नी। म कुचू। हाव। दुसरे केरी न मतलब। कसेन मरेन लुकाई महाराज। चार मनक्याम जर मनक्या बेटो तो एकांदी मनक्या उठच। हा। काय हे जो को ये लाखेती पिसा भरना क्यों कच? हाव। पण एकांदी उठच। हा। मन एक 15 मिनिट येळ दो, म पुचन आवचू कच। हा, घर जावच केर कन? केर कन, घरेवाळी कन। घरेरो जेज रच नी। हा, जेज। हातेती घर घाल दिनो। हा। कळेनी न वळेनी। हा। मन तो पुचो वेतो। हा। लाख रुपयान घर डुबा नाको एरो, सत्यानाश हेजा, साटा तडारोच कच। देख। कोणीक वपर जीव छो अतरा। हा। हा। पण जना मालके वेळ आव जाय। आव जाय। येर उपरे वेळ आव जाय। हा, जना। धावलो करकनन रोयो, मातो कुटकुटन रोयो। हा। और घरे वाळो जर दन, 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 दन अंगार लागरो हे। हा बा। तो ये आचच बली करच। हा। मन रेन काई करेर छे? हेलो। मन छोडो ये। हनु लारा पडो छु, लारा। हा, लारा। लार मन क्या पकडे पकडे आरच नी। लार। आंगो का पडे नी मुंडे। हा, लार पडे, लार। लार पडो छो, म्हणजे लार पकडे नी मन क्या रच। मालम छे डोकरान चेतारे छो। हा। हा, अन छटको हाते माईती छोड दे, खरो माई उडी मारन मर जाय काई। मरे नी, मरे नी। गुदामत रे मने माया जाळे। गुदामत रे मने माया जाळे। उतारे जाये देशे परेरे जोडी। शिपाई लोक रे जोडी। गुदामत रे मने माया जाळे। वा, वा, वा। गुदामत रे मने माया जाळे। सोडविना राजा। हा, देशाचा चौधरी। आणिक सोयरे। भले, भले। काईक लोक डेअरिंग करते म्हणजे जमाई लोक। आज जमाई लोक आमेले वे नी। आमेलेच, आमेलेच। तेरवी बी जमाई मार भाईच, पण मग कुणी तू वसो काई मत समज। समज मत, समज मत। जमाई लोक भारी डेअरिंग कर। हा, हा, हा। अबे मार भाई उंदू कन नाही येतो, ये मार ससरो काई कमीच काई। हा, मार साळ काई कमीच काई। मार साळ्यानी एक फोन लगायनी। मनक्याच मनक्या करना क्यों कस। हा, तांडेर माई मनक्याच मनक्या। छातीम बुकाडा मारणो वसेरे पकडन। हा। के रे? गण छेई, हा, गोत छेनी, हा, तांडेवाळ छेनी, सासरवाडी पात्री बडाई। बडाई। गुदामत रे मनी। माया जाळे, गुदामत रे मनी, माया जाळे। हो, हो, हो। करे रे गुदामत रे मनिया माया जाळी। हा, हा। मन मार के मैदा बना, उसका निकालो तेल। हा। बिगर जोत का दिया जला। हाँ, वो है गुरु घर का खेल। वो है गुरु घर का खेल। मनक्यान प्रत्येकेन गुरु लागस। लागच, लागच। याडी बाप शिकाव जू छोरा शिकच। हा बा। कोणी याडी तार गोदेम बारक्यासो छोरा वेतो। हा। पण चिची मत खराव कर। हा बा। एक तवा पर ओलडी भुंजे माहिती काढन ओलडी माहिती चिची भुंजीस। हा। चिची खरातो खरातो थोडा चिचीच खाऊ करिये। हा बा। शाळा शिकाव। चिची कळच चिची? कळच, कळच, कळच। केन कच? केन? केन कच चिची? बोटी। शाबास। हा। हा। हुशार छ। हुशार छ बा, गोरमाटी भाषा ही कस कोरी कोरीन ओळखळे आहे काय? चिची खायला चालला की कोरी कोरी की आहे काय? कळे दे नी गोरमाटी अत्री हुशार, हा। आवडा श्रेष्ठ, आवडा नीतिवान, हा। आवडा धर्म, आवडी पूजा अर्चा। हा। दुसरे लोकुम छेनी महाराज, छेनी, छेनी। करन भजनेर सारांश रूपे वामन दामाजी पवार, लिंगणढाव तांडा ये हमारे वामन भिया सामुती, सरपंच साहेब सामुती 51 रुपया, वंदूर सातोन-सात कैलासवासी सोनाबाई शिवाजी राठोडे माता माऊली नामेती 21, जयाबाई रंगराव पवार इंदूर नामेती 21, ईश्वर रंगनाथ पवार इंदूर नामेती 21, दीपक रंगराव पवार इंदूर सामुती 21, रंगराव शिवाजी राठोड इंदूर सामुती पूरे राठोड परिवार सामुती 21-21 रुपयारो पारितोषिक आयो। ओस तरीकाती हमारे सेवादास नगर तांडा आतेरो सुप्रसिद्ध थाळी मास्टर हमारो परसरामजी महाराज, ओ माऊली सामुती, मार मामा सामुती 51 रुपयारो पारितोषिक आयो। धन्यवाद। वा। दुसरो तू दिनो काय? दुसरो कोण एक दिनो? करण वर सामुती 51 रुपयारो पारितोषिक आयो छ। वंदूर सातोन-सात प्रकाश शिवाजी राठोड, उज्ज्वलाबाई प्रकाश राठोड, रेखाजी प्रकाश राठोड, करण प्रकाश राठोड, अर्जुन प्रकाश राठोड, कैलासवासी सोनाबाई राठोड, येंदुरोज परिवार छी राठोड परिवार, प्रत्येके सामुती 21-21 रुपयारो पारितोषिक आयो। धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात छ। हा। ये वाते कना कळच? कना? साधु बिन कुळ रखवाले छ। साधु बिन कुळ रखवाले छ। साधु बिन कुळ रखवाले छ। साधु बिन रे कुळ रखवाले छ। शिरा बळायो। भाई बोल। जीव भजन बजायो साधु बिन। जे साधुन, जे संतेन कची माटी धुंडारो शिरा बणातू आवच। निर्जीव भाटारो नंगारा वजातू आवच महाराज। आणि समाजेर धुरा वटातू आवच। असो महात्मा कुण छ रे? कोण? जेर नाम संत सेवादास महाराज छ। सरसी खोळा माय वाजो वाजा। ओय मारे भरे घरे माझा साधो बिना। साधो बिना रे। रे तो थाळे बळाने। भाई रे। रे झांज वाजे ना रे रे। साधो बिना रे। पाने रे तो थाळी बजाने, रे धुनाने, हरे रे। भाया बिना रे। हाई कर्तबगारी मनक्या जन्मे मान एक साधु करन चलेगो, संत करन चलेगो। बंजारा समाजेरो हित करता चालता चलविता परमात्मा पोशिंदा ऊ सेवा भाया। सरसी खोळार मा ई कार्य कीदो। हा, कीदो। कोनी का? हा बा। आणि हाई कार्य कीदो। हा, कीदो। आज तांडे तांडेर माई, काना कोपरार माई वर नामेरो गजर छ। अतराच कामे कोनी थांबो। हा, काय? ए मारे रे बेनार बळाना। लोक देव गंगारी धारे ना साधो बिना। हरे बिना हो। करन भजनेर सारांश रूपे। वाह। बंसी किशन राठोड, वंदूर सामती 51 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रमेन। आणि वंदूर सातोम-सात अंकुश रामराव राठोड याडीर बेटा पोतो, ओर नामेती 51 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात छ। वाह। वंदूर सातोम-सात भीमराव शिवाजी राठोड, वंदूर नामेती 51 रुपयारो पारितोषिक आयो। वंदूर सातोम-सात प्रल्हाद रामधन राठोड, वंदूर सामती 51 रुपयारो पारितोषिक आयो। वंदूर सातोम-सात कैलासवासी मार सोनायाडी शिवाजी राठोड, ये माता माऊली आज तमार हमेर माई छेनी, छेनी, उ चलेगी। हा। ए भगवंता वर नामेती 51 रुपयारो पारितोषिक आयो छ। वंजून कोई आचो स्थान आची जागा मळणू करन तारी ईश्वर चरणी प्रार्थना करा। वाह। अंकुश रामराव राठोड वंदूर पोतो, वंदूर सामती सुद्धा 51 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। सुरुवात छ। हा। कारण साधू बिना छेनी, साधूच्या संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे. पंथेन जावणू लागिये। हा। हमार धनु महाराज सरीकेर लार जावणू लागिये। हा बा। रमेश महाराज सरीकेरी वाते सांभळणू लागिये। ये जागेप मारो बारक्या भाई आमेलो छ, मार फुफीर छोरा। हा। परसराम महाराज। परसराम महाराज लिंबोटी। वा। अशेरी वाते सांभळणू लागिये। हा बा। कोनी का? हा। जना ये बारक्या असे गनियार गाडी धकिये। धकिये, धकिये। हाव रे, धकिये। याडी बाप लाडेती नाम पाडेच गणेश महाराज। आंगड्या गण्या केते ते तोन काय मालम छ? उस दन। बारक्या सो हेतो जना केरे मनशी उभ्या। हा। हाय गनियाच केरे गनिया। हा। जरा मोठो होगो, 10वीन चलेगो। हा। जना मग गनिया के की, 2.5 किलोर चलाय लागो जना गणेश केला। हा। गणेश 10वी 12वी पास वेगो। हा, पछी यो महाराज। पछ हानू निकळो। हा, जना। धनु महाराज, रमेश महाराजेर लार। हा, जना। तांडेवाळ केरे मार भाई केरो, मारो भाई मोती मोटो रे। हा। गणेश महाराज। हा। एवढी यार महाराज कमत तू तोय कनी गणेश करन। कोनी तार पद वाढगो कस। हा। पण पद वाढे सारू मनक्यार आचार, विचार, सहनशीलता, हा। मनक्या कने सेती मोठ लीलता, हा। आणि दुसर वात म्हणजे नम्रता। नम्रता, नम्रता। बारक्या रेद, मोटो रेद, मनक्या नवन खवन रेणू। रेणू, रेणू। मिठो दाक बोलणू। नवन खवन शिक्यान तो तार माते पात्रा लटास। अब मन के मत लगाड, सुरुवात छ। हाव। मत माते लटा केरे रे नी मालम छ का? केरे? जे जनावरेन वैरण पाणी पेन रच, वो जनावरे डिलेप लटा रेनी। रेनी, चिकणो चट रच। चिकणो चट रच रू। काय? कडक आवाज करू काय? करण मिलिंद शंकरराव राठोड लोहा इंदूर नामेती 51 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रमेम सुरुवात छे। करण काळेर गरज छे महाराज। देख। कोनी का, तूच आहे रे तुझ्या जीवनाचा शिल्पकार। तार जीवनेन बदलातू आवच। साटा न जायेरो हातेम तारे कल्ला छ। पिसा खर्च कु करेची तोन कळी छ। पिसा वटा मेलोची तू। हा, साटान काई दुसऱ्यान मेलेची काई? करण तू तार जीवनेन घडावाळो छी। छी, छी, छी। जीवन असो रे देस रे जीव फुगा सरीको। ए यादर खोडियारो माळो रे, एरो छेनी भरोसो। ए घर दूर दे, घर दूर सो छन देख जीवडा पुना मळ कोनी मोको। हे, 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 जीवन असो रे देस रे। जीव फुगा सरीको। यादर खोडियारो माळो रे, रे छेनी भरोसो। घर दूर सो छन देख जीवडा। जीवनेन आसरो देस रे, जीव फुगा सरीको। ई आदर कोडियार माळो छ। ये छेनी भरोसो। घण दूर सोचन देख मनिया। पुन्हा मळ कोनी आसो मोको। हा येवनी छेनी पुन्हा। एक एक येवनी कोटा कोटी फेरा। ए एक वेळा लागो छेन मनक्यारो वारा। ए साधु संतेरे रे सरे जीव फुगा। यादर कोडियारो माळो रे छेनी। घर दूर सोचन देखा। एक एक येवनीन कोटा कोटी फेरा, क्वचित लागे मनुष्याचा वारा। करण साधू संतेरे चरणेम रेस रे। जीव फुगा सरीको। आदर कोडियारो माळो। माळो रे, रो छेई भरोसो। घण दूर सोचन देख जीवडा, पुन्हा मळ कोनी मोको। पुन्हा मोको छेनी। हा, एक बार चले जा। कोनी का? पुन्हा मळ कोनी मोको। पुन्हा मोको मळ कोनी। करण टाइमेरो बंधन छ, तीन दिंडी वाळ छा। जरा, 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 जरा पंक्तीन फेरेवाळो बी जरा, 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 जरा फेरतो जावच। एक एकनेच ओलडी ठेला दच काय? ठेलाय नी, ठेलाय। ठेलाय नी। 4 मिनिट बाकी छ काय? 4 छे? वा, वा, वा। दीपक रंगराव राठोड पोतो, ईश्वर रंगराव राठोड पोतो, जयाबाई रंगराव राठोड, रंगराव शिवाजी राठोड, कैलासवासी सोनाबाई शिवाजी राठोड, तिसरा नंबरेरो बेटा, एर सामुती 101 रुपयारो पारितोषिक आयो। वो दिने एक हाती तो भगवंत दुखेर डुंगरे माईती सुखेर सागरेन लान माया प्रपंचेन यश देणो, अशा मानताणी कार्यक्रम मारे पुरता म थांबेवाळो छु। कारण दिंडी 4 छ कच। जसो जसो फेर आयो वसो वसो बोलेवाळ छा। ज्यादा न बोलतो हो। मज पामरासी काई थोर पण पायीच वान पायी भरी। म तमारो दास छु, तमारो सेवक छु। आजेर दन भगवानेर नामेरो चिंतन करतो करतो तमारे हसी मजाकेर माई आजेर रात जाया हई। सेवादास चरणी प्रार्थना करन कार्यक्रमेन थांबू छु। आळो लागो रे।